नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोला भजन झलकुटन गीत एकरा के रहुआ नाल झाल पर गा सकीले। बहुत बढ़िया मैटर बनी भैया कोरस उरस करवा के। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया मैटर नहीं खे मिलत, बढ़िया गीत नहीं खे मिलत, मनपसंद के तुकबंदी नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मैटर मिल जाए व्हाट्सअप के जरिए। कहें कि हम हर तरह के गीत लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो कोनो प्रकार के रुआ मैटर लिखवाओ के बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, हर तरह के गीत रुआ के उचित चार्ज पर मिल जाए भैया और मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर अगर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली आ कोनो भी प्रकार के गीत लिखवावे खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे। बहुत पहले एगो खेसारी भैया के गीत आई रहे, बहुत पुरान गीत हो। अरे जरता जवानी जैसे जरे आग कोयला के, अरे जरता जवानी जैसे जरे आग कोयला के, तो आगे लगो राजा तहारा रुपिया कमैला से, अरे आग लगो राजा तोहारा रुपिया कमैला के। यह धुन बाटे भैया। लेकिन देखी कैसे गाओ के भाई भजन के। एगो औरतिया बड़ा भाव में अपना पति से कहती है यही सावन के महीना में कि सुन तनी रउरा बेरोजगार बानी ना, एक बार बाबा धाम चल के देखें, वहाँ कई रउर नौकरी लग जाए। गाना के माध्यम बा भैया। अरे लागे जाई नौकरी पिया बाबा धाम गइला से, सुना तनी लग जाई नौकरी पिया बाबा धाम गइला से, शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से, शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से, अरे धन होई जिंदगी भजन उनके गइला से, कि धन होई जिंदगी भजन उनके गइला से, आ शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से, शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से, लग जाई नौकरी पिया बाबा धाम गइला से, अरे लग जाई नौकरी राजा बाबा धाम गइला से, शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से, शिव जी के जाटावा पजल ढर कहिला से। तब भैया ये गाना के म्यूजिक रुआ झलकुटन पर गा सकता नहीं, एक अगर रुआ सीक्वेंस पर गाएम तो अच्छा ना लगे। कोरस उरस करवा देम झलकुटन पर तो गाना 100% बच जाई। अगर मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा और व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। वीडियो पसंद आई एगो लाइक एगो कमेंट करब आ चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।